बर आए हन, हमर साथ पप्पू चंद्राकर जी और सेवक निषाद जी। यादव हे। यादव हे का? सेवक निषाद जी। रानी के पुंदरा ला राजा धरे गहना, रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। मन कुरैशी के साथ ही लफड़ा हे। बर आए हन, हमर साथ पप्पू चंद्राकर जी और सेवक निषाद जी। यादव हे। यादव हे का? सेवक निषाद जी। मैं बोला था, जय जोहार संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल के नाम हे छत्तीसगढ़िया संदेश और हमर सुकवा फिल्म के मीटअप में आए हन, तो सुकवा फिल्म के बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर कलाकार मन हन, एमे सब आप सबसे मिले बर आए हे। तो ये फिल्म में बहुत जो हास्य के बहुत बड़ा हकदार श्री पप्पू चंद्राकर जी, जो बढ़िया बढ़िया फिल्म करत हे, लगातार फिल्म करत हे, अउ लोकमंच में तो ओकर कोई जवाब ही नहीं हे, अब फिल्म जगत में घलो ओकर कोई जवाब नहीं हे। तो पप्पू चंद्राकर जी ले पूछबो, ये सुकवा फिल्म में काम करके आप ला कइसे लगिस अउ दर्शक ला कतका आप मनोरंजन करहू? पप्पू चंद्राकर जी। अरे, हेमलाल कौशल अउ सेवक जी के साथ में हो तो फिर सुकवा फिल्म तो आनंद आनंद हे, एमे का बात हे। तो मैं सुकवा फिल्म में बहुत मजा आइस मोला भैया मन सन काम करे में। अउ आज सुकवा फिल्म में जो अब वो टोनही के बारे में बताही, ओला आप 10 जनवरी के जो दिल्ली से पीएचडी करके परेतीन के कोर्स करके आए सुकवा फिल्म में मनोज वर्मा जी में, आप 10 तारीख के देखो। देखो तो संगवारी हो, पप्पू चंद्राकर दाऊ जी के कॉमेडी ला, अइसने वो फिल्म में बढ़िया हास्य करे। अउ हमर साथ में सेवक राम यादव जी भैया, जो यूट्यूब में बढ़िया बढ़िया ओकर कॉमेडी आथे, जेकर मैं खुद बहुत बड़े फैन हूँ और मैं बहुत पसंद करता हूँ सेवक भैया ला। सुकवा फिल्म में बढ़िया मर्द मन के बढ़िया जोड़ी बने अउ मस्त फिल्म बने। रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। अब ये सेवक भैया बताही, ये फिल्म में कइसे कइसे का का हे अउ कतका मजा आइस काम करे में। हेमलाल भैया संग तो मैं ह बहुत पहिली से अच्छा से एकर से दिल से मिले हूँ अउ एक झन इही आदमी मोला अच्छा लगथे, बढ़िया। हाँ, बचपन से एकर कर में हर सुख दुख, हर कुछ ला नहीं छोड़ो, सब ला बता देथों मैं। समझ गए ना, नहीं छोड़ो मतलब। तो हमन दोनों जन सुकवा फिल्म करेन, इतना मजा आइस, इतना मजा आइस, बाप रे, भारी मजा आए। हाँ, डायलॉग वायलॉग भैया बढ़िया सिखाए मोला, है ना, मोला याद थोड़ा कमजोरी हे, सब ला बताए। मोर फिल्म, मोर तो अबड़ा कन हो गए फिल्म ह। अच्छा। हाँ, बहुत अकन फिल्म हे। दुल्हन में घलो काम करे, दुल्हन में हो, हाँ, बहुत सारा फिल्म हो गए। हमर मन के जोड़ी छे में, हाँ। है ना? हाँ। बहुत सारा फिल्म हे अउ मजा आ गया मोला काम करके। ऐसे भी भैया के साथ बहुत सारा काम करे हूँ, मनोज वर्मा जी के साथ, लेकिन सुकवा में मजा आ गए। तो मैं आप सबो दर्शक मन ला एक बात के 101% के गारंटी देवत हूँ आप ला, ये शुद्ध पारिवारिक पिक्चर हे अउ मनोरंजक पिक्चर हे। ये में जो किसी प्रकार से कोई अंधविश्वासी, रूढ़िवादी या कोई डराए वाले बात नहीं हे। आप ला डरना नहीं हे, डर में कॉमेडी हे, हास्य हे। अउ गाना मन तो बहुत हिट हो गए हे, लेकिन रानी के पुंदरा ला राजा धरे गहना, जेला आप आशीर्वाद देहो के 2-3 लाख रील बन गए, है ना, बहुत ज्यादा मिलियन में ओकर रील बन गए। तो आप सब ला हम निवेदन करत हन, दोनों भाई मिलके, सेवक भाई सन, हम दोनों निवेदन करत हन कि आप हमर फिल्म ला 10 जनवरी से 10 मार्च तक देखना हे आप ला। ऐसे थोड़े होथे, आपके आशीर्वाद हमला मिलना चाहिए। और दुरुग अउ छत्तीसगढ़ भूत ना प्रेत हे, प्रेत ढंग से बोली, देखना पड़ी तोला, देखना पड़ी। अउ ये 10 जनवरी से छत्तीसगढ़ सबो सिनेमा घर में लगत हे। हाँ, बिल्कुल, छत्तीसगढ़ सबो सिनेमा घर में मल्टीप्लेक्स में लगत हे। तो आप देखो, निवेदन हे, आप मन आवो, हमला आशीर्वाद देवो। अउ जइसे मनोज वर्मा जी के सबो पिक्चर आशीर्वाद देवो, वइसने सुकवा ल देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो, गाबो रे। ले, ले, ले। चलो, एक साथ। रानी के पुंदरा। भूलन के बाद भुलवा नहीं भुलाना हे। सुकवा, सुकवा। चलो, ऑर्डर करो, चलो, ऑर्डर करो। ऑर्डर हे? हाँ। भूलन के बाद में सुकवा ला नहीं भुलाना हे। नहीं भुलाना। ठीक हे? रानी के। रानी के पुंदरा ला राजा धरे गहना, रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। ले दे अताल को। नहीं, फिर अताल को। काकी, रानी के पुंदरा ला। पुंदरा ला। हाँ, का मन कुरैशी के साथ ही लफड़ा हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर।